क्रांति सेना के और छत्तीसगढ़िया मन के संकल्प है। मैं चाहूँ आगे के विषय ला हमर प्रदेश मंत्री दिलीप मिरी जी रखही। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जैसे कि हमर जिला संयोजक भाई जैनेन्द्र कुर्रे हा सब बात ला बताइस हवय, एक दो पॉइंट ला मैं बताना चाहूँ कि आज चाहे कोनो भी समाज के रहे, जेन छत्तीसगढ़िया यहाँ के मूल निवासी हे, ओकर यहाँ कोई भी मांगलिक कार्यक्रम होथे, ओमन अपन कुल देवता के पूजा ला करथे। अउ कुल देवता कोन हे? जो हमर पुरखा मन, जो हमन ला ये धरती म लाए हे, जन्म दे हे, हमर बबा के बबा के बबा, जो हमर बूढ़ी दाई रहिसे, बूढ़ा बबा रहिसे, तिही हा स्वरूप हे बूढ़ा देव के। काकरो घर म एक ठा माटी के लोंदा रहिथे, काकरो घर म दू ठा माटी के लोंदा रहिथे, काकरो घर म तीन ठा रहिथे, या तो काकरो घर म तलवार लगे रहिथे, त्रिशूल लगे रहिथे। ये स्वरूप हे। हर गांव के, हर परिवार के घर म वो चीज मिल जाही। आप मन कभी भी गांव जाहा, काकरो भी गांव जाहा, वो चीज दिख जाही। हमर ये छत्तीसगढ़िया मन के पहचान हे कि हमन वो जो भी शुभ कार्य रहिथे, ओमा हमन अपन कुल देवता ला, बूढ़ा देव, जेला कहीं कहीं ठाकुर देव के भी नाम से जाना जाथे, ओला हमन सुमरथन, ओकर आराध्य करथन, ओकर बाद ही हम कोई भी कार्यक्रम करथन। एक छोटे से उदाहरण हम देख सकत